करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि
ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। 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 दधानां करपद्माभ्याम् अक्षमालाकमण्डलो देवी प्रसीदतु मयि ब्रह्मचारिण्यनुत्तमा। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिण्यै